दिन ज्यांरो भागी धणी ने धायो। दिन ज्यांरो भागे धणी ने धायो। अरे ध्यान ज्ञान परकाश हुयो, ज्ञान ध्यान परकाश हुयो। ये जीवत जुगत मुगत में माले, ये अमरां रे पुरे में वास हुयो। हे विश्वास भरोसो मोने वारी, ये अलख जुनायत पुरेला, पत राखी पहलाद बतायो, कोई सांवरियो आरे लई। बोले राम जी महाराज की। तो देनदास जी जात रा ब्राह्मण होता और आंख्यों अंधा। और कई वर्ष के वे संतान हुई कोनी। अरे। और बुढ़ापे में जावते देनदास जी रे के भी एक लड़को होयो। एक होयो बेटो। हाँ। अरे। अबे उण आपरे वे ढाणिया में जावे और आपरो गुजारो अलख जगावे। अब एक समय एड़ो मामलो बणियो। अरे। देनदास जी कोई गांव में ग्योड़ा हा। अरे। और वो बच्चो जको खत्म हो गयो। हाँ। खत्म होयो उण टेम देनदास जी घरे आवे। अरे। और रुदन करे के हे भगवान, क्यों तो देणो नी हो। हाँ। एन जे दे ही दियो, हाँ, तो पाछो लेवण री कठे जरूरत ही। अड़ी कठे हुई। दिन ज्यांरो भाग धणी ने धायो, ज्ञान भाण प्रकाश हुयो। हुयो। अरे जीवत जुगत मुगत कर माले, अमरापुर में वास हुयो। हुयो है। है विश्वास भरोसो भारी, अलख गुणायत पूरेला। पूरेला। अरे पत राखी पहलाद बचाई, वो ही सांवरियो इने तारेला। अरे। मेर भई जदी मेले मिलिया। अरे। मेर भई जद मेले मिलिया। अरे परमेश्वर मने पुत्र दियो, परमेश्वर मने पुत्र दियो। ए पलट्या पाप पूरबले भंवरा, ए पलट्या पाप पूरबले भंवरा। ए पुत्र प्यारो सरग गियो, पुत्र प्यारो सरग गियो, हे विश्वास भरोसो भारी। ए अलख जुणायत पूरेला, पत राखी पेलाद बचायो, पत राखी पेलाद बचायो, वही सांवरियो तारेलो। बोले राम जी महाराज की। तो केवे मेर भई जद मेले मिलिया, परमेश्वर म्हाने पुत्र दियो। अरे पलटिया पाप पूरबले भंवरा न पुत्र प्यारो सरग गियो। अब केवे कोई पुराना पाप करुड़ा हा। अरे। और वो केवे के बच्चो हो जको पाछो खत्म हो गयो। अब देनदास जी आवे और बा देनदास जी री स्त्री केवे के इने बावड़े रे तो की हो गयो। और झपट पैगी। हाँ। हाँ। अब देनदास जी आंख्यों अंधा हा। अरे। और धणी लुगाई खने बैठ गया और केवे बीणो ले और जिंजा ले परान केवे भगवान री सत्संग हरू करी। और भगवान रे माथे गुस्सो करियो, हे परमात्मा, अगर अगर नी देवणो तो नी देवणो, पण दे ही दियो। पाछो क्यों लियो? पाछो क्यों लियो? अरे। अमर हो दियो थे। अरे सारी रे रैणी गिण ले बेटा, ये पृथ्वी पर पौधाय दीजो। सारी रैण गिण ले बेटा, ये पृथ्वी पर पौधाय दियो। ध्यान ध्यान धरियो धणियो पर, ए मालक यो पर कुसोर कियो। ध्यान ध्यान धरियो धणियो पर, ए मालक यो पर कुसोर कियो। ए ध्यान दास मती करो रे कल्पना, जुग डांडी संसार गयो। जन्म मरण रा आधो मारग, कुण से देना कुण बचियो रे। बोले राम जी महाराज की। जय हो। सारी रैण गिण ले बेटा, धरणी पर पौधाई दियो। पौधा दियो। देने ध्यान धरियो धणी ऊपर, मालिक ऊपर गुस्सो कियो। करियो है। हाँ, अब भगवान ने केवे, भगवान परमात्मा, आ मारे में विपता क्यों डारी? अड़ी क्यों करी? अबे अटी दो दिन उगो और जका भाई लोग आ पड़ आया और कह्यो भाई नी, ए तो औंधा है और इनी जाता जुगती करनी पड़ी, पर हिंदू रीति रिवाज है। अब वो आपरा भाइयों ने पूछे, भाई कई काम हम जो है? अरे। तो वे भाई केवे, थारे वो बावड़ो है जको बिलमाईज गयो। हाँ। और इने माटी देवो। उन टेम देंदा जी आपरे भाइयों ने केवे के थे हुणो मारी बात। पो फाटी पाड़ोसी आया, पो फाटी पाड़ोसी आया। अरे दागण रो सेमान कीजो, पो फाटी पाड़ोसी आया। ए दागण रो सेमान कियो। ए देनो केवे धीरज थे राखो, थे पिछतावो कोनी रे कीजो। देनो जी केवे धीरज थे राखो। ए थे पिछतावो कोनी रे कीजो, मारे पुत्र ने मैं रे दागूंला, या जागेला जगण दीजो। मारे पुत्र ने मैं दागूंला, या जागेला जगण दियो। है विश्वास भरोसो वाले, अलख जुणायत पूरेला, पतरा की पेलाद बचायो। अरे। बोले राम जी महाराज की। जय हो। केवे पो फाटी पाड़ोसी आया, दागण रो सैमान कियो। अरे। और देनो जी केवे धीरप थे राखो, थे पिछतावो कोनी कियो। क्यों करो भाई, मारो आपरो बेटो जद जितवालो। मारे पुत्र ने मैं ही दागूला, या दागेला जकण दियो। क्यों तो मैं ही दागूं। हाँ। है नी जणो पछे जको दियो नी। जको ही दाग। जको ही दाग। अरे। है विश्वास भरोसो भारी, अलख गुणायत पूरेला। अरे। अरे पत राखी पहलाद बचाई, वो ही सांवरियो इने तारेला। अरे। अबे भाई हा, पाड़ोही हा, जका आल पाछा गया। आल प्रांत पाछा गया के भाई हम थारे, तू जोणे। कर भाई। बेटो जोणे। हाँ। अबे भगवान उठूं विचार करियो रे, सब गांव री होंडी बंद है और महाराज रे बावड़ो जद तक जाता जुगती नी वेवे, चूल्हा ही बळे नहीं और गांव रे मायने गड़बड़ घोटालो हो जाई। हाँ। अब भगवान उठूं ब्राह्मण रो रूप धारण कर हाँ। और धीरदास जी रे घरे आवे और धीरदास जी ने केवे, इण संसार में मरण नी जलमण री रीत है धीरदास। आडू मार्ग है भाई। और हाँ। बड़ा बड़ा मोटा मोटा जोधा ई गया परा। हाँ। और ओ तो एक छोटी लठ है। भले राम जी थारे हामी जा जी। अरे, पाछो जा। उल्टे। ऐसा देख्या ईडक अविनाशी, झट ब्राह्मण रो भेष कीजो। ऐसा देख्या ईडक अविनाशी, झट ब्राह्मण रो भेष कियो। धीने जी रे धाम पधारिया, पूरी कर धीना मुर्गो लागण नी दियो। ए दृक नहीं माने दृक ये उणे ने, जकण धणी माने पुत्र दियो। हे विश्वास भरोसो मारे, अलख अनायत पूरेला, पत राखी पहलाद बतायो। ए वो ही रे सांवरियो तारेला ई। बोले राम जी महाराज की। ऐसा देख्या दृढ़ अविनाशी, झट ब्राह्मण रो वेश कियो। करियो है। अरे धीने जी रे धाम पधारिया, दृक धीना मुर्दो दागण नी दियो। अरे। भगवान धीनदास जी ने केवे के दृक है थने और थे ओ लाश है जकी। बैठो है। उण टेम धीनदास जी केवे दृक नहीं, मने दृक है उने। अरे जकण धणी मने पुत्र दियो। हाँ। है विश्वास भरोसो भारी, अलख अनायत पूरेला। पूरेला। अरे पत राखी पहलाद बचाया, ने वो ही सांवरियो इने तारेला। उण टेम भगवान केवे रे बेटे रा बाप, इण संसार में आवण जावण री रीत है। आदू मार्ग है भाई। इने थू लाश ने कामयाब कर दे। हाँ। और गांव री पूरी होंडी है जकी बंद है। हाँ। भूखा बैठा है। अने भगवान किना किना जीवाड़िया थे कठी हुणी। उण टेम धीनदास जी ब्राह्मण रो रूप धारण करियोड़ो और भगवान ने केवे, अगर विश्वास राखे जकों रो तो बेड़ो पार होयो और विश्वास नहीं है तो जकों में धोखो ही होयो। मन जारी सूती धरिया अगन में, ए करुणा रे करत कुमारी दियो, मन जारी सुत धरिया अगन में। ए करुणा करत कुमारी दियो। ए चार बरतन परु कोरा राखिया, खेले सुत मण जारी दियो। हे विश्वास भरोसो भारी। ए केवे मणजारी सुत दिया अगुन में, करुणा करत कुंभारी। अरे चार बर्तन प्रभु कोरा राख्या न खेले सुत मणजारी। भगवान केवे बठे, केवे मिनी रा बच्चा उबार दिया थाने ठा है। फुलड़ियों में। और कोई ब्राह्मण बण्योड़ा केवे, बात तो मैं हुणी, साची बात है। अब भगवान केवे, दीनदास जी ने केवे, बा बात तो कई ठा, मैं तो हुणी जे नी हुणी तो कई ठा, पण भगवान रे आपरे में केवे। और एडा एडा योद्धा होया इण संसार रे मायने, बोने नी बचा पाया, बिन वो कीकर भाई मिनी रा बच्चा बचाई दिया। अरे सहस पुत्र राजा सागर रे योधा, नित नयो जल वे पिता। सहस पुत्र सागर रे योधा, नित नयो जल वे पिता। एक पलक में धरती गिटके, ये जगतपति से जेना कुण जीता। दीन दास मती करो रे कल्पना, जुग डांडी संसार गयो, जन्म मरण रा आजो रे। ए कुण से देना कुण बचियो। बोले राम जी महाराज की। केवे सहस पुत्र सागर के होता, नित नयो जल वे पीता। वाह, वाह, होता, होता। हाँ, एक पलक में धरती गिटकी, जगतपति से देना कुण जीता। जीता। अरे देनदास मती करो कल्पना, जुग डांडी संसार गियो। हाँ। जन्म मरण रा आदू मारे, गुण से देना कुण बचियो। बचियो, ये तो भगवान केवे, देनदास जी, लाखों जलमे और लाखों मरे। मरे। आ तो भगवान री रीत है। हाँ। और देनदास जी ने केवे, थे ही तो वो मत करो। होच मत करो। हाँ। उण टेम देनदास जी भगवान ने केवे, थे बात पूरी को कोनी। अरे। थाने ध्यान है भगवान आया पण बे आयोड़ करी थे बात को कोनी। हाँ। और ग्योड़ करी बात बताओ के ऊ ग्यो परो, ऊ ग्यो परो। हाँ। शिखर आकाशों शिखर हेरियो। अरे तले रे शिकारी ताक रयो, शिखर आकाशों शिखरो हेरियो। ये तले रे शिकारी ताक रयो। ए पपैये रो प्राण प्रभु जी बचायो, बिसियायोड़ो शिखड़ो घायल कियो। हे विश्वास भरोसो मोने वारी। ए अलख अणहत पूरेला, पतरा की पेलाद बचायो। बोले राम जी महाराज की जय हो। केवे शिखर आकाशों शिखरे हेड़ियो, तले शिकारी ताक रयो। अरे पपैये रो प्राण प्रभु जी बचायो न बिस आयोड़ो शिकड़ो घायल कियो। करियो है। है विश्वास भरोसो भारी, अलख अणहत पूरेला। पूरेला। अरे पतरा की पेलाद बचाई, वो ही सांवरियो इने तारेला। अब वो देंदा जी केवे, दो दो तीन तीन पापी लार लागूड़ा तो ही केवे पपैये ने बचाई दियो। हाँ। कोई शिकारी हो और दिन एंग फिरियो और कोई शिकार हाथे आई कोनी। अरे। और एक कोई वृक्ष रे माथे पपैयो बैठो। हाँ। और उण पपैये रे हामी बाण करियो, भाई इन पपैये ने खत्म करूं। अरे। और घरे ले जाऊं। हाँ। अठीने ऊपरूं शिकड़ो फिरतो फिरतो बिणी निजर पड़ी और बिण विचार करियो शिकड़े ने मैं पपैये ने खत्म कर देऊं। अरे। अब राम जी एड़ो जोग पिए, कोई बम्बी रे मां सर्प निकलियो और उण शिकारी रे पग रे के डस गयो। और वो डसते ही जण बिणो ध्यान भटकियो, जो वो हाथ रे मां बाण छूटो, जो वो सीधो बिण सिकड़े रे लागो। अरे। और पापी दोनों ही मर गया और पपैये ने भगवान बचाई दियो। अरे। वो टेम देनदास जी केवे, हाँ। शिखर आशा जो शिखरे हेड़ियो, तले शिकारी ताक रह्यो। अरे। अरे पपैये रो प्राण प्रभु जी बचायो, विष आयोड़ो सिकड़ो घायल कियो। करियो है। है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला। अरे। अरे पत राखी पेलाद बचाई, वो ही सांवरियो इने तारेला। तो उण टेम भगवान केवे, हाँ। कि भाई, वो बात तो कई हाची वेला, जे दंत कथा में है तो ही मने तो ठा कोनी, पर भगवान आपरी बात बता दूं, अगर भगवान जे सहायता करे तो आपणो री करे। गोतरी कटा। हाँ। अभिमन्यु यदुरी विद्या सीखियो। अरे, अरे बेऊ चक्कर में जा मरियो, अभिमन्यु यदुरी विद्या सीखियो। ए बेऊ चक्कर में जा मरियो। ए पिता अर्जुन जी माता सुभद्रा, रोए रोए पिता नो रुदन कीजो। पिता अर्जुन जी माता सुभद्रा, रोए रोए कितनो रुदन कीजो। ए देन दास मती करो कल्पना, जुग डांडी संसार गयो। जन्म मरण रा आदो मारग, उण से देना कुण बचियो। बोले राम जी महाराज की जय हो। केवे अभिमन्यु अधूरी विद्या सीखियो, बेऊ चक्कर में जा मरिया। मरिया। अरे पिता अर्जुन जी माता सुभद्रा बा रोई रोई कितनो रुदन कियो। करियो है। अभिमन्यु के भगवान कृष्ण भगवान रे के हगो भोणियो होतो। हाँ। अगर भगवान उठ जीवतो करता तो भी नहीं। भोणियो नहीं करता भाई। आ झूठी बात है। हाँ। और आयोड़ी है जको जाई, देनदास जी कुणी टालणो है कोई संसार में। और इनी जाता जुगती कर दो। हाँ। और गांव री हांडी बंद है। भूखा बैठा है। जाता जुगती करने में फायदो है। हाँ। उंडे भगवान केवे क्यों? जको रे भगवान आयो, जको रे थाने नाम आवे कोनी। हाँ। भगवान के बेटो है याद पूरो होय ने है जको टोटल बेटो हिसाब राखे। हाँ, लिखियोड़ो है का। आंधो बलियो पण हिसाब पूरो बेटो टक टक रो पाई पाई रो बतावे। हाँ। उंडे देनदास जी भगवान ने केवे हुणो, ये बात तो अधूरी को, पूरी को कोनी। हाँ। अरे साऊसी मन चोरी ने रे गया था, साऊ रे सुत पकड़ी दगीजो। साऊसी मन चोरी ने गया था, ए साऊ सुत पकड़ीज गयो। मरियोड़ा शीश सूली पर चढ़िया। ए मरियोड़ा सरे जीत कियो, है विश्वास भरोसो मोने भारी। ये अलख जुणायत पूरेला, पत राखी पेलाद बचायो। हाँ, वही सांवरियो इने तारेला। बोले राम जी महाराज की जय हो। केवे साऊ सुमन चोरी ने गया था। अरे। अरे साऊ सुत पकड़ीज गयो। गयो है। मरियोड़ा शीश सूली पर चढ़िया न धड़ जोड़ सरजीत। दिया है। साहू हो और चिमन बेटे रे नों। और केवे के कोई संत आ गया घरे। अब संत आया जणो विचार करियो के भाई धोन पाणी की है कोनी, सामान है कोनी घरे। और संतों ने जिमावणा जरूरी। अब केवे संतों ने, केवे दे संतों, हाथ पग धोवो जड़े मैं थारे रसोई तैयार करूं। भोजन करो। अबे वो बाप बेटो जावे और सेठों रे लारले बड़ू डागळ खोल परी मों बड़े। चोरी कर और चोरी कर पन धन माल हो जको लेन बारे निकलिया। अरे। बारे निकलिया उण टेम हेठ जी जाग गया। अरे। और हेठ जी जागते ही पग पकड़ लिया उण बेटे रा। अरे। अब बेटो केवे बाप ने, अरे। के पिताजी, धोखो होई और जीवतो पकड़ लियो तो सुबह ठा पड़ जाई के वे ए संत है जका रात रो चोरियों करे। अरे। और ओ धंधो हांडीड़ो, बेइज्जती होई अपनी बेकरी। अरे। उण टेम केवे पिताजी ने, केवे पिताजी मारो माथो पाड़ दो और थे ले जाओ। अरे। माथो पाड़ियोड़ो पछे ओळखीजे कोनी थारे। हाँ। जण के साहू चिमन चोरी ने गया था, साहू सुत पकड़ीज गयो। अरे। कटियोड़ा शीश सूली पर चढ़िया न धड़ जोड़ सरजीत कियो। करियो। अब बठूं केवे साहू जी लावे सामान और ला परान संतों ने रसोई करावे और रसोई करा करून आप पाछा रवाना हुया। अरे। अठीने वो हेठों रे बिने माथे री देह होती। अरे। और राजा ने कह्यो, राजन, पहली बारी चोर आयो जको माथो हाईको। बेमाथे रो है। हाँ। उण टेम अरे। बिण देह ने लीजा परा और हूली माथे चढ़ावे। हाँ। अब हूली माथे चढ़ावे, अठीने वो बे संत हा जका निकल ढूका और वा देह ही जकी बो संतों हामी डंडोत करे। अरे। ज्यों संत बेवे ज्यों ज्यों बा देह है जकी घूमे। डंडोत करे। और पूछ्यो रे भाई, ओ कांई मामलो है? तेरो है कांई माथो ही। अब संत जान पूछे। हाँ। और संत अंतर्दृष्टि ध्यान दे के, ओहो, काम तो। अब ए संत बे केवे राजन के, हे राजन, आ माटी है जकी मने दे दो, मैं शेर ने खड़ाऊं। अरे। अबे उठो बा राजा कनूं देह है जकी लेवे और बठे संतों रे घरे जावे और संतों ने केवे, ओरिजिनल बात बताओ। अरे। जण वे बात बतावे और वो माथो हो जको बिने जोड़ एन अमी रो छोंटो नोक्यो और केवे पाछो जीवत कर दियो। अरे। एड़ो भगवान रे माथे विश्वास होतो और देनदास जी के मारे तो अठे बडियोड़ो कीं है कोनी। रड़ी रेट एक सिर्फ सांसा सांसा ही घालणी है। हाँ। दूजो कीं नी करणो है। बाकी सब रड़ी है। उण टेम भगवान केवे के ओ धंधो मैं तो करूं कोन। नी तो हुणियो नी बात मैं, आ थूं तू हुणी, मैं नी बात हुणिया। अरे। उण टेम देनदास जी भेळे केवे भगवान ने के भगवान आया, कई भक्तों रे आया, उदाहरण दूं थाने। अरे कूड़ो कलंकी तारा देने लागो। अरे सिर काटण रो हुकम हुयो, कूड़ो कलंक तारा देने लागो। ए सिर काटण रो हुकम हुयो, हरिचंद तेग बेग ले धारा। उठे मारिया पहला किण पकड़ लियो, ए विश्वास भरोसो वाली। ए अलख जुनायत पूरेला, पतरा की पहला दे बतायो। ए वही सामरियो इने तारे लई। बोले राम जी महाराज की जय हो। केवे कूड़ो कलंक तारा दे लागो, सिर काटण रो हुक्म होयो। होयो है। अरे हरिचंद तेग बेग ले धारिया न, मारियो पहला पिन पकड़ लियो। लियो। अरे है विश्वास भरोसो भारी, अलख उणायत पूरेला। पूरेला। पतरा की पेलाद बचावे न वोई सांवरियो इने तारेला। देंदा जी केवे, बठे वा तलवार किण पकड़ी? हाँ। जे नी पकड़ता तो इणो माथो बढ जावतो बिणो। हाँ। भगवान आवे, मने विश्वास है। उण टेम भगवान केवे, अगर बांरे भेळा आया हा, तो बांरे घर रे मांयने विपत पड़ी वा थने ठा है? देंदा जी केवे, मने ध्यान कोनी। उण टेम भगवान देंदा जी ने केवे, हुण म्हारी बात। राजा हरिचंद तारा दे राणी, अरे काशी नगर में कुटुंब बिकीजो, राजा हरिचंद राणी रे तारा दे। ए काशी नगर में कुटुंब बिकियो, कंवर रोहित ने बासंग डसियो। ए कर्म में लिख्योड़ो कुण मेटे, देन दास मती करो रे कल्पना। ए जुग डांडी संसार गयो, जन्म मरण रा आधो मारग। ए कुण से देना कुण बचियो। बोले राम जी महाराज की। केवे राजा हरिचंद राणी तारा दे, अरे काशी नगर में कुटुंब बिकियो। बिकियो। अरे कंवर रोहित ने बासंग डसियो, कर्म में लिखड़ो देना कुण मेटे। मेटे। अरे देनदास मती करो कल्पना, जुग डांडी संसार गयो। गयो। अरे जन्म मरण रो आदू मारग, कुण से देना कुण बचियो। देंदा जी ने केवे, देंदा, जन्म मरण रो आदू मार्ग है। आणो पड़ी। और जाणो पड़ी। थारे ने लाश री जाता जुगती कर दे। हाँ। देंदा उण टेम हठ पकड़ लियो। अरे। मोनिया कोनी। हाँ। उण टेम भगवान केवे, अरे। उण बच्चे ने उठा परो। हाँ। और ले परान दौड़ जावे। हाँ। अड़नो तो वा आवाज बंद हुवे और देनदास जी आपरे कने एक छुट्टी ओपो फेरियो, नी तो बच्चो और नी वे महाराज भगवान बिनोड़। और वने ठा पड़ियो रे कोई ले गया। इज्जत बातों करी वो तो ले गयो। हम जीव तो किने कराऊं? हाँ। अब उठूं केवे के भगवान के एड़ी दया हुई, दया कृपा हुई। हाँ। तो वे एकदम उठिया, जज करने जो हेठा पड़िया, हेठा पड़ते ही जन केवे के दीनदास जी ने आंख्यों खुल गई, दीवण ढूक गयो। अरे। अब दीनदास जी दौड़िया दौड़िया जावे और आगे भगवान है जका उणे बच्चे ने जीवतो करोड़ो रमावे। और दीनदास जी ने केवे, थारो पुत्र मरियो कोनी देना, मैं तो परीक्षा लीनी। अब देनदास जी ने केवे, आपरो पुत्र दियो है, और देनदास जी बड़ा खुशी मनावे। ब्राह्मण कुल में भगत कहवावे, ब्राह्मण कुल में भगत कहवावे। अरे धिन देना तैं भजन कियो, ब्राह्मण कुल में भगत कहवावे। ए धिन देना तैं भजन कियो, ए करणी काज गोविंद घरे आया। ए मरियोड़ो पुत्र जिवाय दीजो, ए विश्वास भरोसो मोने भारी। ए अलख जुणायत पूरेला, पतरा की पे लाज बचायो। ए नाथ निरंजन सब दुख भंजन, गोविंद रा गुण गाय रयो। नाथ निरंजन सब दुख भंजन, ए गोविंद रा गुण गाय रयो। बगसी राम बिरामण बोले, ए अमर पदारथ पाय लियो, है विश्वास भरोसो भारी। ए अलख अनायत पूरेला, पत राखी पहलाद बतायो। ए वोई सांवरियो इने तारे लई। बोल राम जी महाराज की, हरिद्वार गंगे मात की, स्वर्गवासी आत्मा की। केवे ब्राह्मण कुल में भगत कहवायो, धिन धिना थे भजन कियो। कियो। अरे करणी काज गोविंद घर आया, मरियोड़ा पुत्र जीवाय दिया। है विश्वास भरोसो भारी, अलख अनायत पूरेला। हाँ। अरे पत राखी पहलाद बचावे, वोई सांवरियो इने तारेला। केवे नाथ निरंजन सब दुख भंजन, गोविंद का गुण गाय रियो। अरे बख्शी राम ब्राह्मण बोले, अमर पदार्थ पाय लियो। है विश्वास भरोसो।